फिल्म के नाम बा हर हर गंगे। जी हाँ, रौरा सही सुन रहल बानी। फिल्म के नाम बा हर हर गंगे। पवन सिंह जी के एगो बहुत सुंदर फिल्म, साफ सुथरा धार्मिक फिल्म, पारिवारिक फिल्म, जौन शूटिंग कंप्लीट हो चुकल बा, जौन फिल्म के नाम बा हर हर गंगे। जी हाँ, रौरा बिल्कुल सही सुन रहल बानी। ये फिल्म बाबा विश्वनाथ के नगरी काशी यानी कि बनारस में शूटिंग कंप्लीट हो चुकल बा। ये फिल्म के वॉइस डब भी रिकॉर्ड हो चुकल बा। जी हाँ, रौरा सही सुन रहल बानी। ये फिल्म के एडिटिंग के काम मुंबई स्थित स्टूडियो में चल रहल बा, जौन बहुत जल्दी कंप्लीट भी होखे वाला बा। साथे साथे इहो बता देहल बा चाहता रौरा सभी से कि ये फिल्म बहुत जल्दी, ये फिल्म के ट्रेलर रौरा सभी के देखे सुने के मिली। जी हाँ, सबसे पहले रौरा के ये फिल्म के ट्रेलर भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल पर ही देखे सुने के मिली। साथे साथे रौरा सभी से एगो और बात बता दे रहल बानी कि ये फिल्म में बहुत सुंदर एक्ट्रेस यानी पवन सिंह जी के साथे बहुत सुंदर एक्ट्रेस स्मृति सिन्हा जी काम कैले बारी। जी हाँ, भोजपुरिया जहान रौरा सभी से बता रहल बानी। एगो और फिल्म के मुख्य विशेषता तो ई बा कि ये बहुत सुंदर धार्मिक फिल्म बाबे। जी हाँ, ये फिल्म के रौरा सभे आवते ही जरूर देखेम। साथे साथे रौरा सभे ये फिल्म के ट्रेलर बिल्कुल ही मिस ना करेम। जी हाँ, तो ओकरा खातिर रौरा सभे फटाफट ये यूट्यूब चैनल यानी भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर ली। साथे साथे बेल आइकन भी दबा दी। और ये रौरा सभे के न्यूज खबर कैसन लागल कमेंट बॉक्स में अपन राय जरूर रखेम। साथे साथे वीडियो के लाइक कर दी और ढेर सारा शेयर कर देम। धन्यवाद।